ये है छत्तीसगढ़ के सबसे सुपर टेस्टी साग में से एक बटकर। त संगवारी हो, देख सकथो, ये है बटकर। हमर छत्तीसगढ़ में सबसे ज्यादा पसंद करे जाथे ये साग ला। छत्तीसगढ़ियाच मन एकर साग ला खाए के मरम ला जानथे। अउ आप मन से रिक्वेस्ट है कि चैनल में नवा हो, बिल्कुल सब्सक्राइब कर लूहू ना, वीडियो लाइक कर दू। जय जोहार, नमस्कार संगवारी हो, आप मन के स्वागत है एक नया ब्लॉग वीडियो में। त संगवारी हो, मैं हा आज बनात हों छत्तीसगढ़ स्पेशल आलू गोलंदा भाटा और बटकर। देखो, लाखड़ी बटकर, एकर साग बनात हों। त छत्तीसगढ़िया मन तो जानथे बटकर ला, अउ बाहर एरिया के मन, छत्तीसगढ़ से बाहर के, ते मन नहीं जानथे ना। त ये है, देखो, ये दे लाखड़ी के बटकर, जेला तिवरा भाजी के बटकर भी बोलथे, फर है। त एकर साग बहुत ही ज्यादा सुपर टेस्टी लगथे। त संगवारी, आप मन देखना मैं कैसे बनाहूँ तेला, आप मन ब्लॉग में बने रहू। त संगवारी हो, देख सकथो, काली रात कन के दे बटकर ला सुधार ले हे और अभी सुधारत हे। ये दे गोलंदा भाटा, अउ ये देखो आलू एकदम दिल के आकार के दिखत ना, मस्त आलू है, एक नंबर जानवर। ये दे डिजिटल सब्जी आजकल आने लग गए हे, तैसे दिखत हे आलू है एकदम। ये देख दिल के आकार के। चल त सब फोरन उरन टमाटर ला सुधार ले, तब आलू भाटा अउ बटकर के सुपर टेस्टी साग बनाबो एकदम सीधी स्टाइल के। तब ब्लॉग में बने रहू संगवारी हो। अउ आप मन से रिक्वेस्ट है कि चैनल में नवा हो, बिल्कुल सब्सक्राइब कर लूहू ना, वीडियो लाइक कर दू। ये है छत्तीसगढ़ के सबसे सुपर टेस्टी साग में से एक बटकर, लाखड़ी बटकर। एला तिवरा बटकर भी बोलथे। त संगवारी हो, देख सकथो, ये है बटकर। हमर छत्तीसगढ़ में सबसे ज्यादा पसंद करे जाथे ये साग ला। छत्तीसगढ़ियाच मन एकर साग ला खाए के मरम ला जानथे। ये देखो, काबर कि और ये छत्तीसगढ़ से बाहर शायद नहीं होय लाखड़ी के बटकर। त संगवारी हो, देख सकथो, कढ़ाई में तेल डाल दे हूँ और ये दे जीरा, सरसों और थोड़ा से मेथी फोरन दे दे हूँ। हरा मिर्चा, ये लहसुन डाल दें, प्याज, और एकदम कम तेल में बनावत हो, देख सकते। तो देख सकते संगवारी हो, फोरन तो भुंजा गे हे। तो अब सबसे पहले ना ये बटकर ला डाल दे, काबर कि ये मटर से ज़्यादा हार्ड रहिथे, तो थोड़ा एला पके में टाइम लगथे। तो ढक्कन लगा के ना 5 मिनट ऐसे ही सिम में पका लेहूँ। तो संगवारी हो, 5 मिनट हो गए हे। तो देख सकते हो, हल्का हल्का ये पके असन हो गए हे। एकर छिलका थोड़ा बदल गए हे ना। तब डाल देते हैं आलू। तो संगवारी हो, चलो साग ला देखबो। ये देख सकते हो, हमार आलू भी बढ़िया से भुंजा गे हे। तो एमा ये भाटा डाल देते हैं, गोलंदा भाटा। और बढ़िया से खो देते हैं और ढक के फिर से 5 मिनट पका लेते हैं। तो संगवारी हो, 5 मिनट हो गए हे, देख सकते हो, साग ह तो बहुत कन हमर भुंजा गे हे बढ़िया से। हल्दी, नमक और धनिया डाल देथों। और एला बढ़िया से खो देथों। और साग ला खो देथों। ये टमाटर ला डाल देथों। आलू भाटा के साग ज़्यादा पसंद आथे संगवारी हो। और साग ला भी ढक के पका लेथों। त संगवारी हो, चलो साग ला देखबो अब का हाल हे साग के। त देख सकथो टमाटर बढ़िया से गल गे हे। आजकल टमाटर जल्दी गल जाथे बढ़िया। त एला ढक्कन लगा के फिर से 5 मिनट के लिए पका लेथन। त संगवारी हो, देखो साग ह मस्त से पक गे हे। एमे ना एकेच कन अउ पानी डालहूँ हल्का से, काबर कि मैं दाल नहीं बनाहूँ। आप मन तो जानथो कि मोर मिस्टर दाल नहीं खाए, साग के साथ ही चावल ला, भात ला खाथे। और ज़्यादातर छत्तीसगढ़िया मन ह साग के साथ ही भात खाना पसंद करथे, है ना। और फिर से 5 मिनट के लिए सिम म पका लेथन। तो संगवारी हो, 5 मिनट हो गए हे और सिम म करे रहे हों। तो देखो हमर साग ह आलू भाटा अउ बटकर के सुपर टेस्टी साग श्री स्टाइल के बन के एकदम रेडी हो गए हे। त अब गैस ला कर देथन बंद और ऊपर से डाल देथन एदे धनिया पत्ता। धनिया पत्ता डालबे ना तो सब्जी के, कुछ भी पकवान के, व्यंजन के स्वाद 10 गुना बढ़ जाथे। तो देखो धनिया पत्ता डाल दे हूँ मस्त से, क्या बढ़िया लगत ना। तो संगवारी हो, कमेंट करके बताना कौन कौन ला छत्तीसगढ़िया बटकर के साग पसंद आथे। मोला तो बहुत ही ज़्यादा पसंद है भाई, आप मन चाहे जो बोलो। त व्लॉग में बने रहू। त संगवारी हो, एदे साग तो बन के रेडी हो गए हे, साथ में एदे गर्मा गर्म भात भी बन गए हे और बना हे दे रोटी और मोर मिस्टर नहा ल गे हे, आही तहाँ ले ओला खाना परोसहूँ, है ना। त आप मन व्लॉग में बने रहू, आप मन भी आ जाना खाना खाए बर। ये आलू गोलंदा भाटा अउ बटकर के सुपर टेस्टी साग श्री स्टाइल के बन के रेडी हो गए हे। मोर मिस्टर हर अपन छत्तीसगढ़िया थाली निकाल के खाए ल बैठ गए। के संगवारी, मैं दे हूँ, है ना। तो कैसे हो रखे आज के खाना है, सब्जी है, बता तो कमेंट करके। एकदम बढ़िया। ना? त संगवारी हो, छत्तीसगढ़िया बटकर अउ भाटा अउ आलू के साग कोन कोन ला पसंद आथे, बिल्कुल बताना कमेंट करके। त आप मन हमर चैनल में नवा हो तो बिल्कुल सब्सक्राइब कर लू, वीडियो लाइक कर दू और इंस्टाग्राम, फेसबुक में देखत हो त पेज ला प्लीज प्लीज फॉलो कर लू, है ना। त संगवारी हो, मिलबो अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय संगवारी हो, बाय बाय।